एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें वर्चुअल ढंगै नै प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान दी शुरुआत कराई ते आखेआ जे टीबी गी देसै थमां खत्म करने ताईं जन भागीदारी इक मुक्ख जरिया ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कर्तव्य पथ छड़ा इट्ट बट्टे दी इक शिड़क नेईं, बल्कि पैह्ले ते हर समें दे आदर्शें दे भारती लोकतंत्र दी जिंदा मसाल ऐ। लद्दाख दे गोगरा गर्म चश्मे थमां भारत ते चीन दे बलें दा पिच्छे हटने दा कम्म शुरू होई गेआ ऐ। ते गृहमंत्री अमित शाह होरें नमीं दिल्ली च मेजर ध्यानचंद नैशनल स्टेडियम च fit India freedom motor ride गी झंडी दस्सियै शुरू कीता। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे जन भागीदारी देसै सोआं टीबी दी बमारी गी खत्म करने आस्तै बड़ी महत्वपूर्ण ऐ। उनें मुल्ख थमां 2025 तगर टीबी उन्मूलन दे मिशन पर परतियै बल देने आस्तै प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान दा अज्ज वर्चुअल तरीके राएं शुरुआत कीती। इस मौके पर राष्ट्रपति मुर्मू होरें निक्षय 2 दी पैह्ल दी बी अज्ज शुरुआत कीती। निक्षय वैब पोर्टल ऐ जेह्ड़ा उपचाराधीन टीबी मरीजें दी बक्ख-बक्ख चाल्ली दा समर्थन उपलब्ध करोआने दे इच्छुक दानदाताएं आस्तै इक मंच ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे विश्व दी सब्भनें थमां बड्डी आयुष्मान भारत योजना दे तैह्त टीबी दे उन्मूलन दी दिशा च कम्म करने आस्तै आरोग्य केंद्रें गी खास तौर पर तैयार कीता गेआ ऐ। टीबी पर काबू पाने आस्तै नमें भारत दी प्रतिबद्धता पर बल दिंदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे कोविड महामारी कन्नै निब्बड़ने आस्तै भारत दे जतन इस मामले च देसै दी गंभीरता दा नतीजा न। उनें लोकें गी आखेआ जे बिजन शक-शुबे दे टीबी दा तौले पता लाने ते इसदी रोकथाम ते इसी खत्म करने च सहायता आस्तै अग्गे औन। राष्ट्रपति होरें लोकें गी सखल्ले सूचना उपलब्ध करोआने आस्तै निक्षय पोर्टल गी उन्नत बनाया गेआ ऐ। सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें 2030 दे सतत विकास लक्ष्य सोआं 5 ब'रे पैह्ले देसै सोआं टीबी खत्म करने दे प्रधानमंत्री हुंदे आह्वान गी इक बारी फ्ही दोहराया ऐ। उनें आखेआ जे जन भागीदारी कन्नै भारत टीबी गी पक्क गै र्हाग। निक्षय मित्र पैह्ल दी टीबी दी बमारी गी खत्म करने आस्तै सामुदायिक समर्थन जुटाने दी परिकल्पना पर आधारित ऐ। निक्षय मित्र बनाने आस्तै मार्गदर्शक गी www.nikshay.in जां फ्ही www.tbciindia.gov.in पर पंजीकरण कराना होग। निक्षय मित्र पौष्टिक जांच, व्यावसायिक ते बाद्धू पौष्टिक सरबंधी सरिस्ता बी चुनी सकदा ऐ। निक्षय मित्र राज्य, जिला, ब्लाक, सेह्त सुविधा बगैरा बी चुनी सकदे न। टीबी अफसर निक्षय मित्र दी प्रक्रिया दौरान पूरी चाल्ली मदद करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मुल्ख दे हर नागरिक सोआं कर्तव्य पथ ते नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदी प्रतिमा दिक्खने दी अपील कीती। इसदे आस्तै प्रधानमंत्री होरें सब्भनें गी खुल्ला साद्दा दित्ता। कर्तव्य पथ दा उद्घाटन ते नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदी प्रतिमा थमां पर्दा गुआड़ने मगरा श्री मोदी होरें आखेआ जे कर्तव्य पथ दे विकास च भविक्ख दा भारत दिक्खेआ जाई सकदा ऐ। उनें आखेआ जे कर्तव्य पथ दी ऊर्जा लोकें गी भारत आस्तै नमां द्रिश्टीकोण ते नमां विश्वास देग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदे जीवन पर आधारित ड्रोन शो अगले 3 दिनें तगर होग। प्रधानमंत्री होरें लोकें सोआं इसी दिक्खने ते इसदे फोटो खिच्चने ते हैशटैग कर्तव्य पथ पर सोशल मीडिया पर अपलोड करने दा आग्रह बी कीता। दिल्ली मेट्रो रेल निगम नै अज्जै समां कर्तव्य पथ दिक्खने दे इच्छुक लोकें आस्तै निशुल्क बस सेवा उपलब्ध करोआई ऐ। एह् इलैक्ट्रानिक बस्सां भैरो मार्ग, राजघाट, पालिका पार्किंग कश, कनॉट प्लेस ते जवाहरलाल नेहरू स्टेडियम सोआं हासल होङन। बस यात्रिएं गी मेजर ध्यानचंद नैशनल स्टेडियम दे गेट नंबर 1 दे सामने तोआरेआ जाग। उत्थुआं कर्तव्य पथ तगर उनेंगी पैदल जाना होग। दिल्ली मेट्रो दे अधिकारिएं आखेआ जे बस संञा 5 बजे सोआं 9 बजे तगर यात्रिएं गी लैग। एह् सुविधा शुरू च छड़ी इक हफ्ते आस्तै उपलब्ध होग। एह् रस्ते पर कुल 12 बस्सां चलाइयां जाङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 2 दिन दी केंद्र राज्य विज्ञान संगोष्ठी दा वर्चुअल माध्यम राएं शुरुआत करङन। एह् संगोष्ठी साइंस सिटी अहमदाबाद च आयोजित कीती जा करदी ऐ। प्रधानमंत्री होर इस मौके पर इक जनसभा गी बी संबोधित करङन। एह् संगोष्ठी देसै च नमियें काड्डें ते उद्यमिता गी सखल्ला बनाने आस्तै प्रधानमंत्री हुंदे अनथक जतनें दे मूजब होआ करदी ऐ। इसदे तैह्त मुल्ख भरै च विज्ञान, प्रौद्योगिकी ते नमियें काड्डें गी गतिशील बनाने आस्तै सहकारी संघवाद दी भावना च केंद्र राज्य समन्वय ते सैह्योग प्रणाली इसदे राएं मजबूत होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 12 सितंबर गी नोएडा च इंडिया एक्सपो सेंटर च विश्व डेयरी सम्मेलन दा उद्घाटन करङन। भारत लगभग 48 साल्लें दे वक्फे परैंत इस शिखर सम्मेलन दा आयोजन करा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें श्वेत क्रांति दे जनक डाक्टर वर्गीज कुरियन होरें गी उंदी पुण्यतिथि पर चेता करदे होई आक्खेआ जे भारत मौजूदा समें च दुनिया दा सब्बने थमां बड्डा दुद्ध उत्पादक ऐ, जेह्ड़ा कुल वैश्विक दुद्ध उत्पादन च 21 फीसद दा योगदान दिंदा ऐ। साबका प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री हुंदी दिक्ख-रिक्ख ते दिशा निर्देशें मुजब राश्ट्रीय डेयरी विकास बोर्ड दा गठन 1965 च गुजरात च कीता गेआ हा। सरकार नै ब्रिटेन दी महारानी एलिजाबेथ द्वितीय हुंदे सम्मान च 11 सितंबर गी इक दिन दे राश्ट्रीय शोक दी घोशणा कीती ऐ। इस दिन राश्ट्रीय झंडे अद्दे झुके दे रौंह्डन ते सरकारी सतह पर कोई बी मनोरंजक कार्यक्रम नेईं होग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। भारत ते चीन दे बलें लद्दाख च गोगरा गर्म चश्मे इलाके थमां योजनाबद्ध तरीके कन्नै पिच्छे हटना रम्भ करी दित्ता ऐ। दौनें मुल्खें दे इक सांझे बयान च आखेआ गेआ ऐ जे कि दौनें धड़ें दे कोर कमांडरें दी वार्ता दे 16वें गेड़ च बनी दी सैह्मति मगरा इयां कीता जा'रदा ऐ। बन्ने आह्ले इलाके च शांति ते चैन आस्तै इक खरी पैह्ल ऐ। विदेश मामले मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें आखेआ ऐ जे अदूं थमां दौनें बक्खी गल्लबात दौरान तनाजे गी हल करने, जिस च भारत चीन बन्ने आह्ले इलाके दे पश्चिमी खेतर दी असल कब्जा रेखा आह्ले तनाजे गी हल करने लेई आपूं च लगातार संपर्क बनाई रक्खेआ ऐ, जिस दे नतीजे च दौनें बक्खी गोगरा गर्म चश्मे आह्ले इलाके थमां पिच्छे हटने गी राजी होई गे न। श्री बागची होरें आखेआ जे समझौते मुजब इलाके च पिच्छे हटने दा कम्म कल बडलै थमां शुरू होई गेआ ते 12 सितंबर तोड़ी कम्म पूरा होई जाग। उनें आखेआ जे दौनें बक्खी इलाके च मरहलेवार तरीके, सैह्योग ते जांच पड़ताली तरीके नै अगेत्री तैनाती गी बंद करने उप्पर राजी होई गे न, जिस ताईं बल अपने-अपने इलाके च बापस परतोई सकदे न। इलाके च दौनें बक्खी आसेआ बनाए दे ढांचे जां होरनें गी हटाने उप्पर बी राजी होई गे न। श्री बागची होरें आखेआ जे समझौते च इलाके दी असल कब्जा रेखा गी दौनें पासेआ सख्ती नै तक्क रक्खी जा ते एह्दे च इक्कले कोई बदलाव नेईं होग। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज बडलै नमीं दिल्ली च मेजर ध्यानचंद नेशनल स्टेडियम थमां फिट इंडिया मोटर राइड गी झंडी दस्सियै रवाना कीता। 75 मोटरसाइकलें सुआरें दी एह् यात्रा मुल्खै दियें 75 थाह्रें पर जाग। इस मौके पर बोलदे होई गृह मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च समूचा भारत देश भक्ति दे जज्बे कन्नै आजादी का अमृत महोत्सव मना'रदा ऐ। उनें आखेआ जे प्रधानमंत्री होरें इस कार्यक्रम गी ना छड़ा आजादी दियें यादें कन्नै जोड़ेआ ऐ, सगुआं इसी बहुमुखी बनाया ऐ। उनें आखेआ जे आजादी का अमृत महोत्सव दे दूरगामी नतीजे उसलै दिक्खने गी लभगन जिसलै हर घर तिरंगा मुहिम दौरान मुल्खै दे हर कोने च देशभक्ति दी लैह्र छाई गेई। खाद्य सचिव सुधांशु पांडे होरें अज्ज आखेआ जे सरकार ने 2021-22 च टोटा चौल दे निर्यात उप्पर रोक लाई दित्ती ऐ। टोटा चौलें दा कुल निर्यात 38.90 लक्ख मीट्रिक टन तोड़ी बधाई गेआ ऐ, जेह्ड़ा जे पिछले 4 ब'रें च कोई 200 फीसद कोला मती बधी गेई ऐ, जेह्ड़ा जे असामान्य बाद्धा ऐ। नमीं दिल्ली च संवाददाताएं कन्नै गल्ल करदे होई श्री पांडे होरें आखेआ जे 2018-19 च कुल टोटा चौलें दे निर्यात कोई 12.21 लक्ख मीट्रिक टन हा। श्री पांडे होरें आखेआ जे इस ब'रे कुल चौलें दी बुआई 38.06 लक्ख हैक्टेयर घट्ट ऐ। उनें आखेआ जे चौलें दे उत्पाद च 100 लक्ख टन दा घाटा होआ ऐ ते इस ब'रे खराब हालात च एह् 120 लक्ख टन होई सकदा ऐ। उनें आखेआ जे चार सोका प्रभावत राज्य न, जिंदे कश 25 लक्ख हैक्टेयर दी घट्ट थाह्र ऐ, जिस ताईं 7-8 मिलियन टन घट्ट उत्पाद हुंदा ऐ। श्री पांडे होरें आखेआ जे पिछले ब'रे 212 लक्ख मीट्रिक टन दे निर्यात दे बाद बी भारत कोल बाद्धू चौलें दा उत्पाद ऐ। राई-बाई उत्पादन विभाग दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें श्रीनगर दे सिविल सचिवालय च इक बैठका दी अध्यक्षता कीती ते केंद्रीय शासित प्रदेश कैपेक्स दी प्रगति, केंद्रीय प्रायोजित योजनाएं, नाबार्ड ते होरनें दा जायजा लैता गेआ। बैठक दौरान विभाग दी कैपेक्स 2022-23 ते केंद्रीय प्रायोजित योजना ते होरनें दी ठोस ते माली ब'रे दौरान प्रगति दे बारै व्यापक चर्चा कीती गेई। जायजा लैंदे बेल्लै विभाग आसेआ बक्ख-बक्ख स्कीमें दे बक्ख-बक्ख आयामें दी प्रगति दे बारै जायजा लैता गेआ। श्री डुल्लू होरें सब्बै एचओडीएं गी फील्ड अमले गी कम्म करने ते तय समें पर लक्ष्य हासल कीता जाई सकै। उनें आखेआ जे उनेंगी स्रोतें गी असरदार तरीके नै इस्तेमाल करने गी आखेआ तां जे बद्धोबद्ध करसानें गी योजना थमां लाह् हासल होई सकै। सेह्त ते मैडिकल शिक्षा विभाग सचिव भूपिंदर कुमार होरें कल इक बैठका दी अध्यक्षता कीती, जिस च जम्मू कश्मीर दे आयुष निदेशालय दे कम्मकाज दा जायजा ते कन्नै गै राश्ट्री आयुष मिशन दी अमलावरी दा जायजा लैता गेआ। बैठका दौरान राश्ट्री आयुष मिशन उप्पर व्यापक चर्चा कीती गेई, जिस च दोआइयें सरबंधी क्षेत्र तांई चर्चा कीती गेई। जिला उधमपुर च सेह्त प्राधिकरण ने कोविड-19 दी बूस्टर खुराक दा 100 फीसद लक्ष्य हासल करदे होई हून मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां इलाके च आए दे प्रवासी आबादी गी टीकाकरण दी प्रक्रिया चला'रदी ऐ। जिला उधमपुर च अजें तोड़ी कोई 11,23,420 खुराकां हर बरेसू दे लोकें गी बूस्टर ते एहतियाती खुराक लग्गी चुकी दी ऐ। टीकाकरण प्रक्रिया अजें बी हर बरेसू दे व्यक्ति लेई जारी ऐ। साढ़े जिला संवाददाता अनिल दुबे होरें प्रमुख मैडिकल अफसर कन्नै गल्ल करदे होई आखेआ। मेरा नाम डॉक्टर विजय कुमार बसनोत्रा है। मैं चीफ मेडिकल ऑफिसर उधमपुर हूँ। उधमपुर डिस्ट्रिक्ट में जो कोविड की वैक्सीनेशन जो चल रही है, जितना हमारा टारगेट था वो हमने फुलफिल कर लिया है। हमारे डिस्ट्रिक्ट में 11,23,420 से ज़्यादा डोजेज जो हैं कल तक हमने सारे लोगों को लगा चुके थे। इस वक्त हमारे पास ये वैक्सीन अवेलेबल है और हम जनता से ये अपील करते हैं कि वो हमारे नियरेस्ट वैक्सीनेशन सेंटर है वहाँ पर जाएं, प्रिकॉशनरी डोज जिसकी भी ड्यू है वहाँ पर जाके लगवाएं। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें वर्चुअल ढंगै नै प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान दी शुरुआत कराई ते आखेआ जे टीबी गी देसै थमां खत्म करने तांई जन भागीदारी इक मुक्ख जरिया ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कर्तव्य पथ छड़ा इट्ट बट्टे दी इक शिड़क नेईं, बल्कि पैह्ले ते हर समें दे आदर्शें ते भारती लोकतंत्र दी जिंदा मसाल ऐ। लद्दाख दे गोगरा गर्म चश्मे थमां भारत ते चीन दे बलें दा पिच्छे हटने दा कम्म शुरू होई गेआ ऐ। ते गृह मंत्री अमित शाह होरें नमीं दिल्ली च मेजर ध्यानचंद नेशनल स्टेडियम च fit India freedom motor ride गी झंडी दस्सियै रवाना कीता। ते हून इस बेल्ले दे खबरें च बस इन्ना गै।